भाई, ई 12वो अध्याय। जय जगदंबा, जय सेवादास, प्रगट वेजो जगत कार्य वास, सोबत भळजो धर्मी सात, अन कामेम रंग आवगो। से एकमेके सोबत भळगे तो कामेम रंग आ जावच। तीन साधु एक जाग जमगे, नाना तरार सत्संग वे लागे, हजारो लोकुर जीवेम जीव भळगे, संत कृपा प्रसादेती। रामचंद सात कानोबार भगत, पूरी भक्ती पूरो ओर सत। कठोर नेमेती रेतो तो दन रात, पक्के श्रद्धा भावेती। दूसरो भगत धर्मी सात, ओरी शक्ति विशाल अद्भुत। ऊ वेतो तो बालाजीर भगत भोळो भाळो। तीसरो बापू सेवादास, माता जगदंबार आशीर्वाद प्रकाश। अनुभवेर वीय विकास, समोरेर कथा सांभळन। तिन्ही अनुभवेर वात बोल, पिंड ब्रह्मांडेर सकोल। जू जू मोरनी मोरेर आसू झल, जू जू एकमेकेर तिन्ही बी साधु वात पकडेला। जना एकमेकेर वातेर आदर वच नी, जना बोले चालेम खूबच मजा आवच। नी एकमेकेर ढुश्या मारेन लगे तो, हुई, छोड़ पीछे, उठन चल जावच मनक्या। हो, तो ये साधु तिन्ही जीवेम जीव भळगे, मजा लेरेच तिन्ही। गोर समाजेर व्यवहार, आनंद लेरे नदीर किनार, तिन्ही साधुर मेळ व्यो जमगो सुंदर, चंदणेम कपूर जसो। हो, असो मजा लेरे सत्संग क, वात क, बापू क, ये सांभळ सारी। पण एक दन चेळेम आवगे, झळी पाणीर दन ये, चेळेम आवगे। एक दन सारी आवगे चेळेम, पोये सारू निकळे नदीम, कपडा वतार वतारन कुदे डायाम, जळ क्रीडा करे सारू। झाडेप चढचढन कुदरे, छितना बातनी रमरे, एकमेकेन धुंडरे, धुंड धुंडन, एकमेकेन पकडन धुंडरे। हा, बडे आनंदेती कटक नदीम पोरे, सारी लोक आनंद मनारे, पाणी माई जपाजपी रमरे तिन्ही साधु। पोपोन दन चलोगो, तिसरेक पोर दन रेगो, सारी मंडळीर जोर वेगो, आपापणे घरे सामू। दन डूब जाय, ढोरूर बी जोर घरे साम वेदा, इंदूरी जोर घरे साम वेगो। सारी मंडळी आन आपापणे कपडा लागे पेरेन, उल्हासेती निकळे आपापणे घरेन वात करते करते। घर जाता सेवालाल केरो, आज मार पालेपच छ जेवण तिन्ही साधुरो। हो, आज मारच घर तिन्ही बाटी खावा, हानू केव। पछ बापू काई कीधो, बापू केरो स्वयंपाक करेरो तिन्ही साधु सारू। स्वयंपाकेवाळेन केला, ए, तिन्ही साधु सारू तीन पात्र बणान स्वयंपाक बणा तिन्ही साधुरो। पाक वेन स्वयंपाक बणाय। स्वयंपाक साधु सारू कू बणच, पहिले पाक व, निर्मळ व। पाक वेन स्वयंपाक बणाय, तिन्ही साधुर तीन पात्र सजाय। हाव। अन पाच पकवान मालपोया बणाय, संतेर सेवा सारू। तिन्ही साधु पात्रे बेसगे, जळ लेन हात धोये लागे। कुळ देवेर प्रार्थना करे लागे, भोजन करे सारू। धर्मी सातेर नेम वेतो तो, बाटी खायेर उणा ओर हात माळेप जातो तो, बिना माळेर बाटी ऊ कोनी खातो तो, असो नेम र वोरो। हात लगान देखो तो माळ छेनी, कद गमाई जकोणी कोनी, कळो कोनी, माळे बिना म बाटी खाऊनी, हानू धर्मी के लागो। थाळी सरकान करे लागो कळकळ, काई करू भगवान, कत पडगी मारी माळ। माळे सारू रोय लागो खळखळ, बापून चिंता पडगी वोरी। सेवालाल केरो धर्मी सातेन, मत कर चिंता, म लाऊचू तार माळेन। देखल मार जगदंबार शक्तीन, माळा तारी मंगा दूचू। बापू ओन धीर देरो, चमक मत, म मंगा दू तार माळा, बाटीर थाळी आंग मत सरका, 1 सेकंडे मंगा दूचू रा, आबेर आबस। देवी मातार ध्यान करे बराबर, माळा लान मेल दिनी हाते पर, कंठी देख के धर्मी सातेर जीवेम जीव आवगो। बापून केरो धर्मी सात, धन्य माता तार भगवतीर सत। एक क्षणेम वताई प्रचित, डायामाईर माळ धुंडताणी। की ओर माळ तो डायाम गमागी ती, पण माता 1 सेकंडेम लादीनी हो ना, का की ऊ जगत जननी छनी। सेवादास, मो पर दया कर द, मन मातार दर्शन करा द, मार जीवन अधूरो सजा द, सत्संग अमृत भरताणी। हानू धर्मी सात के लागो, बडे मजेती बाटी खारे से साधु। हाव, अगाध शक्ती छ जगदंबारी, क्षणेम धुंडलाई माळा मारी, मने मनेम आशा छ दर्शनेरी, देवी दर्शन घडा द बापू। हानू जबरी कररो बाटी खाता खाता। सेवादास वेगो तयार, दर्शन घडायूं समय आय पर, थोडा येर सारू करी इंतजार, देवीन पूछन देखूचू। शुद्ध चितेती मनेर ठाम चावच, पूरो विश्वास रकाडणो पडच। जना मन बुद्धिर एक वच, जना वच देवी दर्शन। विषयेन मारणो लागच गोळी, काम क्रोधेर बणाणो लागच होळी। ओंकारेर नामेर आरोळी, जना देव प्रगट वच। विषय विकारेर नाश वेजाय, चित्त ब्रह्मरूपे मळ जाय। आपोआप देवी समोर आ जाय, जना घडच देवी दर्शन। येनच कच अध्यात्म ज्ञान, बाकी सारी भनभन। जर सिद्ध करेर विय जीवनेन, सेवादासेर ज्ञान सांभळो। ई ज्ञान शब्द दिव्य ज्योती, सेवालाल बोलरो धर्मी साथेती, सारी भक्त सामळ रे मने भावेती, पूरो चित्त लगाताणी। संतेर हृदय निर्मळ रच, करन वो बोली मीठी लागच, ओती सारी जगेर उद्धार वच, अनंत काले ताणी। ई जग संत करन चालच, आकाशेन संतेरच खंबा छ, संतच खरे मार्गदर्शक छ, जगत कल्याणे सारू। संतेर शक्तीन पार छेनी, देवेर काम सारी संते बिना चालेनी। संत आयच स्वइच्छाती प्रगटताणी संसारे माई। देख, संतेम खूबच मोठो पावर छ, कारण भगवान सुद्धा संतेर आदर करच। असे तरार संतेर बोल, धर्मीन समळायो सेवालाल, समोरेर कथा विशाल, सांभळे मालम वियो। धर्मीन सेवा गुरु मान लिदो, धर्मी साथ सेवाभायान गुरु मान लिदो, देवी दर्शनेर आस कर लिदो, एकच हाट पकड लिदो सेवालाले कन। एक दन बापू धर्मीन बलायो, ओन देवीर हकीकत वतायो, दर्शनेर समय वतायो बड़े गुप्त रूपेती। तू एकलो जान खोळाम बेटो र, व देवी आय तार समोर, तार दर्शन वेजाय मन भर, चलो जो विश्वासेती। धर्मी साथ समोर मनेम विश्वास वेगो, ऊ एकलोच जान खोळाम चलोगो, ऊंचे से भाटाप जान बेसगो श्रद्धा भावेती। चलोगो धर्मी साथ खोळाम जान बेसगो। सेवालालेर मनेती आब देखरो देवीर वाट किमेती आवच काई। बेटो बेटो वाट देखरो, माता मर्यामार आस कररो। देखता देखता वजाळो पडरो लाखो सूर्यारो। धर्मी साथ देखन पडगो, गरकन चक्कर खागो, एकदम बेहोश होगो देवीर वजाळेती। अतरा खराब छ देवीर वजाळो, बेहोश होगो। कोटी सूर्याती तेज ज्यादा छ, सेवादासच ओन सहन कर सकच, बापूर आखीच सहन कर सकच भगवतीर तेजेन। ई प्रसाद देखन बालाजी धास पडो, ई प्रसंग देखन बालाजी धास पडो, आन धर्मी साथेन वटाडो, ओर बुद्धीर बेसुद्धी जगाडो, पाणीर झापड मारन। आखी उगाडन धर्मी साथ देखरो, ओर समोर बालाजी उभो रो। धर्मी साथेन वाटरो, बालाजी कुकन आवगो आता। म तो मर्यामान देखरो तो। जन बालाजी कच धर्मीन, आचे आचे सहन कर सकेनी मातार तेजेन। तू सेवालालेन कर नमन, शांत कर देऊ। सावध वेन धर्मी घर आयो, सारी हकीकत बापून समळायो, तेज देखन म घबरायो, कोनी हो मार दर्शन। ए सेवालाल, मार दर्शन हो कोनी, तू देवीन समजा समळा अन शांत रूपे मन दर्शन घडा दे रे बापू। धन्य बापू तार आखीन, तूच देख सकीची मातार तेजेन, दुनियाम केतीच सहन वेनी सहन तेज मातारो। बापू तार हातेती तू केद, हाव, तार भगवतीन समजा द, सहन वसो रूप वता द याडी जगदंबारो। बापू तोन मने भावेती कूचू, तोन बालाजी रूपेम देखूचू, रात दन तार भजन करूचू आत्मकनेती। तू साक्षात शिव अवतारी छी, दीन दुबळेर उद्धार करेन आये छी, समाजेन पायार काम कररो छी, धन्य अकाल पुरुष। हानो वोरो धर्मी साथ बापूरो स्तुति कररो छ बड़े एती। हाव, धर्मी साथेर नम्र शब्द सांभळन सेवादास खुश वेगो मन भरन, आशीर्वाद दे दिनो ओन दर्शन करा दियूं करन माता भगवतीरो। एक दन सांजणार समयेन नदीर काटेती फररे ते दोई वेन। धर्मी साथ अन आपणे सेवादास सांजणार समयेन वात करते करते नदीर काटेती चले जारे। हाव, एक दन सांजणार टाइमेन नदीर काटेती फररे ते दोई वेन। बापूर विचार वेगो, धर्मी साथेन दर्शन करायन देवीर ध्यान करे लागो। हाव, याडी ये भोळे भक्तेप दया कर द, येन सगुण रूपेम दर्शन दे द। मार मन एर शब्दे माईती छडा द सहज रूपेती। माता जगदंबा प्रगट वेगी, दोई सामू देखन खदखद हासे लागी, धर्मी साथेती बोले लागी, हाव, आपणे याडी नहीं। ए धर्मी, तू का घबरारो छी? चमकन दूर दूर का रेरो छी? आजो बेटा आजो, धन्य वेरो छी, पूर्ण सिद्ध वेगो तू आज। धर्मी सातेर मातेप हात मेलन, देवी दे दिनी आशीर्वाद वचन। धर्मी सात दोई हात जोड़न मातार पगेम पड़गो। सेवादासई मातार दर्शन लीदो, देवीर रूप मनेम भर लीदो, देवीर मनेती सारी काम कीदो माता भगवतीर कृपाती। देवीर दर्शन लेन गुप्त वेगी, धर्मी सातेर उदार करगी, दोई साधुर पको मेळ फसागी चांदा सूर्या ताणी। हाव, ये दोई तीसरो रामचंग सात, तीनीरो मेळ बेणगो मजबूत, पूरे विश्वास कर लीदे एकमेके प बड़े अटूटपणे। तिन्ही साधु सोबत रेर ठरा नाके, गंगा किनारी 4 मिना काढ नाके। तिन्ही एक जागे प बेसे लागे मेळो जमान। तिन्ही एक जागे बेसे लागे मेळो जमान, दोस्तानो लागो न तिन्हीरो। हा, सारीर विश्वास बेसगो सेवा बापू पर। मा जगदंबार शक्ती छ वो पर। बापूर शब्देर सुकेर भरोस भंडार, फक्त श्रोतानच कळच, सांभळेवाळेन। 4 मिना चौमास एक जागे काढ दिने, तिन्ही साधु पुरो आनंद दे दिने, सारी लोकेर मनेन मन जोड दिने सत्संग कर करन। एक दन आधी रातेर समयेन मर्यामा वटाडरी सेवालालेन, भाया, पिंडारा आयच लुटेन, सावध वेजाव। हो, इशारो दे दिनी, सावध वेजाव तम आब। हापा, हो, बापू हाकारे लागो हापा बदून, फटाफट आ जाव सारी उठन, पिंडारा आवगे लुटेन, हनु इशारो दिनोच। नींदे माईती सारी उठ उठन घबरागे, कू कर्या करन चिंताम पड़गे, भायार कन आताणी रोए लागे जिमेर तिम। हो, अंधार रातेर प्रश्न छ, आधी रातेर समय, आधी रात पडी छ, बाल गोपाल सारी सुते छ भर नींदेम। बापू केरो सोयेर वेळ छेनी, क्षणोक्षण जागृत वेजावनी, सोयेवाळेन काळ करच हाणी, पच पस्तान काई फायदो। लोक सारी भडाभडा उठगे, सेवा भायार पाले समोर आवगे, रामचंद धर्मी साथही जमगे बापूर पाले समोर। बापू केरो धर्मी साथेन, टाइम छेनी विचार करेन, फटाफट लागो कामेन आप आपणे। हो, काम से फटाफट निवडलो, लागो जेर जेर कामेन। देखलो, तिन्ही वेन काई काई काम वेटे, रामचंदेर कानोबा पिंडारा रोक दियो, धर्मी सातेर बालाजी झडी थोप दियो, बापूर जगदंबा नदीर धार रोक दियो, हनु तिन्ही काम वेट लीदे। हो, रात दन झडी, 7 दनेर झडी चाल री ती, पाणीर बरसात कर री ती। धर्मीर बालाजी कीदो विनंती, बालाजी झडी थोप दिनो। सारी लोक आपापणे घर जान, गावडी ढोर हकालरे सामान भरभुरन, माता धुंडरी आपापणे बालबच्यान, सारी लोक विश्वासेती निकळे। धर्मी सात रोक दिनो झडी, कानोबा बांधो पिंडारार नाडी। घोडे पर, देवीर लगी लेन बेसगो घोडे पर, बीच गंगाम जान गाड दिनो। सारी लोक नदीर पार चलेगे, वरेर पर जान बेसगे, नाने मोटे खुश वेगे, तिन्ही साधुर कृपाती। बापू जना नदी माई गाड दिनो झंडी, दोई पाणी दोई दिवडी वेगे न पूरो गाम पर चलो गो। सुख टन टन वाट वेगी, ई शक्ती छ बापू। हा, संतेर शक्ती समाजेर कामी पडच, सहज बोलणो उदार कर नाकच, जन्म मरणेर फेरो चुकादच भाविक भक्तेरो। संतेर संगतेती मनेर मार्ग खुलच, अनुभव सांभळेती भरम दूर वच, पण अनुभवी खरो चावच महापुरुषेरो। सारी लोक घबरागे ते, पिंडाराती घबरागे ते, आधी रात फसगे ते काळ संकटेर मुंडे माई। संत चरित्र पावन छ, हजारों संकटे माईती छडादच, फक्त विश्वासेरच जरूरत छ संत कृपा सारू। 4 मिनार नदीर परले काटेन, रातो रात आवगे वरले काटेन, पिंडारा लुटेवाळ छ करन भाया इशारो दे दिनो। धन्य सेवादास शिव अवतारी, धन्य शक्ती याडी मर्यामारी, तार भरोसेच बापू गाडी हमारी जीवन तोन चढा दिने। हनु लोक कररे जय जयकार, महिमा गारे सेवालालेर, आ वाट झल्लीय समोर बापूर विचारेती। हो, आ बापूर विचारेती आंग वाट झल्लीय। बापू पूछ देवीन, आंग किम जाया करन, याडी केरी जावा सुरखंडेन धर्मेर प्रचार करे सारू। भाया सारीन समजा दिनो, सुरखंडेन जायेर ठरा दिनो, सारी लोकून तयार कर दिनो जाय सारू। ढोर चराते मुक्काम करते चले जाव, वाटेती व्यापार करते वेजाव, सुरखंडेर वाट चले जाव नाने मोठे। हाव, सुरखंडेर परिसरेम शेकडो तांडा जमगे ते वो घोळकाम। सेवादासही चलो गो ओरियाम आपणो तांडो लेताणी। यवन बाश्यार घोडेर खांडेम एक मिंडा चरतो तो वोम। ऊ मिंडा खायेम आगो गोर भाईर खायेम, करन राजा कर मांगे लागो। कर मांगेती सारी तांड आडगे, शेकडो एकमेकेती भळगे, सेवादासेन आताणी मळगे सारी तांडेवाळ। हो, समोरेर तांड आटकरे ते, मिंडा खा खान खाम वोच खामेले ते, राजार धाकेती चमकरे ते, कर मांगेर धाकेती। यवन बादशाह हंकारी राजा, गरीबेन सताय माती ती वोन मजा, अधर्मेर लगामेलो तो ध्वजा, पुरो राक्षस रूपी। हाँ, हजारो भोगन, हजारो इच्छा मनेम, अशी वासना छ ओर कन, हजारो गौ हत्या करच दनेम, पापेर वोन परवाच छेनी। धर्मेर छळ साधून आवडेनी, हजारो साधू चलेगे बलिदानी, कैक दे दिने धूड शीर काटतानी तेग बहादुरे सरी। धर्म रक्षणे साधूर अवतार वच, धर्म कार्यच ओंदून आवडच, धर्मे सारूच बलिदान देरेच खरे साधू। यवन बादशाह मस्तीम चुर, सारी लोकून करमेलो जरजर। आब सेवादास काई करिये समोर, उपता समोर देखा। बादशाह सोबत विये लढाई, रण मात जाय सुरखंडे माई, उ सामळेन मळिय 13वे अध्याय माई याडीर करपाती। ई 12वो अध्याय संत मिलनेरो, ई छ अध्यात्म ज्ञान शुद्ध विचारेरो। सामळेवाळेन पुण्य मळे संत महिमारो, जीवन मुक्त करे सारू। अब देवी समोर काई करिये समोर, उ कथा 13वेम सामळा रसभर। ई कृपा छ मार गुरु हरिचंद महाराजेर, वोरच कृपाती बोलरो छू म। ई सेवादास लीला सागर, सावकीर छोरा केशवदास वर्णन किदो येर, रामकृष्ण बाप छ मार, भुराजी दादा, चांदी दादीर करपाई। ई सेवादास नामक गंगा, ए माती रसाळ रसाळ प्रसंगा, गोरमाटी भाषाम तरंगा, अन 12वो अध्याय पुरो वेगो। सेवालाल महाराज की जय।